का कर बैठल हो कह लैकुन पढ़ा ना पाओ हो हाँ उट्टी कहाँ लिखले वाला कहो तू 10 ले का दिन पढ़ ले हो 10 ले पढ़ लो कि इंटर ले हाँ अंगूठा छापाए अंगूठा छापे हो भले अंगूठा छापाए लेकिन सबकर बाप है लैकुन के पढ़ा ना पाओ हो हाँ लैकुन बढ़िया से बैठा के पढ़ाई काहे ना सुने लो कल का तो ना पढ़ा पात हवा हमन रहब तब न पढ़ाई दुनिया के बाप जौन ड्यूटी शहरे में ले रात हमार ड्यूटी करे ना तवन मने आवे ना घरे साँझी का राती के पढ़ा घले ना। अच्छा हाँ आ सुबह माई माई खाना बनाई खाना खियाई टिफिन पैक करी बाप के टिफिन पैक करी बाप के खियाई बाप का कपड़ा लस्ता धोई दू ठे बेटवन का धोई आपन धोई फिर माजी फिर बनाई फिर खियाई माई ये करी। अच्छा हाँ बाप का जिम्मेदारी है कि लइकन के पढ़ावल और बस और कुछ ना लइका जिम्मेदारी पढ़ावल कमायल मेहरा रू का शौक पूरा करे। अच्छा हाँ मेरा रूल लेकिन पढ़ा ना सकेले ना ई कौने शास्त्र में लिखल है कि मेहरा रू लइकन के पढ़ाई मेहरा रू का दिन पढ़े नहीं मेरा रू वो मनैया कुल बरियाई से पढ़ाई पे मजबूर करे न तब में लड़की पढ़े नहीं मेहरा रू पढ़े नहीं कुल कहीं मोके पढ़ल लिखल चाहिए नहीं तो मैं बियाह ना करबो। अच्छा हाँ तब पढ़े नहीं हाँ वो 10 ले 10 ले पढ़ा चाहे 11 ले पढ़ा चाहे आपको नहीं पढ़े। अच्छा